विश्वकर्मा के महिमा महान बाटे। अरे बाबा तब विश्वकर्मा के। और ये भजन कौन कौन सुने एक बार दोनों हाथ को उठाइएगा। वाह क्या बात है। आइए 1 2 3 4। अरे बाबा तब विश्वकर्मा के, बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे। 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 और कि सबके कारज सवारेला, सबके कारज सवारेला महिमा महान बाटे। सबके कारज सवारेला दुनिया जहान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के। बोलो विश्वकर्मा बाबा की, बोलो सच्चे दरबार की। ताली हो। जय जय हो। जय हो। ताली हो। और क्या मूर्ति बनावे की शक्ति इनके कृपा से होला। एकरे के आगे कैले बाबा बम भोला। अरे मूर्ति बनावे की शक्ति इनके कृपा से होला। एकरा के कैले आगे बाबा बम भोला। और इनके कृति के आगे तक, इनके कृति के अभियो तक लंका निशान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के। बोलो विश्वकर्मा बाबा की, बोलो सच्चे दरबार की। पीछे वाले जरा हाथ को उठा करके ताली के साथ जय जय। जय हो। ताली के साथ सभी। और बड़ी ही सुंदर सी बात है बाबा के बारे में, है ना। बाबा विश्वकर्मा के अजब महान खेल हो। इनके कृपा से चलना बस गाड़ी ट्रेन हो। इनके कृपा से अभियो तक, इनके कृपा के अभियो तक महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के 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 महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के। बोलो विश्वकर्मा बाबा की, बोलो सच्चे दरबार की। आइए एक और प्यारा सा भजन। बाबा तब विश्वकर्मा के महिमा महान बाटे।
अरे बाबा तब विश्वकर्मा के। और ये भजन कौन कौन सुने, एक बार दोनों हाथ को उठाइएगा। वाह क्या बात है। आइए 1 2 3 4। अरे बाबा तब विश्वकर्मा के, बाबा तब विश्वकर्मा के, महिमा महान बाटे। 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 और कि सबके कारज सवारेला, सबके कारज सवारेला, महिमा महान बाटे। सबके कारज सवारेला, दुनिया जहान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के। बोलो विश्वकर्मा बाबा की, बोलो सच्चे दरबार की। ताली हो। जय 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 हो। जय हो, ताली हो। और क्या मूर्ति बनाने की शक्ति इनके कृपा से होला। एकरे के आगे कैले बाबा बम भोला। अरे मूर्ति बनाने की शक्ति इनके कृपा से होला। एकरा के कैले आगे बाबा बम भोला। और इनके कृति के आगे तक, इनके कृति के अभियो तक लंका निशान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के, महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के। बोलो विश्वकर्मा बाबा की, बोलो सच्चे दरबार की। पीछे वाले जरा हाथ में उठा करके ताली के साथ जय जय। जय हो, ताली के साथ सभी। और बड़ी ही सुंदर सी बात है बाबा के बारे में, है ना। बाबा विश्वकर्मा के अजब महान खेल हो। इनके कृपा से चलना बस गाड़ी ट्रेन हो। इनके कृपा से अभियो तक, इनके कृपा के अभियो तक महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के, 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 महिमा महान बाटे। बाबा तब विश्वकर्मा के। बोलो विश्वकर्मा बाबा की, बोलो सच्चे दरबार की। आइए एक और प्यारा सा भजन।